Mixed by DJ Raj Rajnagar. माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। म्यूजिक बाय डीजे विकास राजा। अब दोसरा से तू बतियाब छिकी गे, हम हमर न जान उठाब छितुगे। अब दोसरा से तू बतियाब छिकी गे, हम हमर न जान उठाब छितुगे। हमरा से को कलीजी दोसर में भेले बीजी, हमरा से को कलीजी दोसर में भेले बीजी, हमरा की सताब छितुगे। अब दोसरा से तू बतियाब छिकी गे, हम हमर न जान उठाब छितुगे। Mixed by DJ Raj. अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। Mixed by DJ Raj. सोचल है नहीं हमारा बारे में गे बारे में, हम एहबो ने तोहरा आर में गे आरे में। सोचल है नहीं हमारा बारे में गे बारे में, हम एहबो ने तोहरा आर में गे आरे में। लड़क के गोरी नैना पूरा के हमर चैना, लड़क के गोरी नैना पूरा के हमर चैना, तू नजर तोरा में छिकी गे। अब दोसरा से तू बतियाब छिकी गे, हम हमर न जान उठाब छितुगे। तोरा चक्कर में झूठो फसलों के हम फसलों के, तोरा दिलवा के भीतरी धसलों के हम धसलों के। गलती हो गई तोरा चक्कर में हम फसलों के, सुन फसलों के। तोरा दिलवा के भीतरी DJ Raj धर्मेंद्र वीरा बलिया के देख ले न हलिया, धर्मेंद्र वीरा बलिया के देख ले न हलिया, तू बनाया तेरा मछ तुझे। अब दोसरा से तू बतियाब छिकी गे, हम हमर न जान उठाब छितुगे। Mixed by DJ Raj Rajnagar.